प्रातः स्मरामि भवभीतिहरं सुरेशं गङ्गाधरं वृषभवाहनमम्बिकेशं खट्वाङ्गशूलवरदाभयहस्तिमीशं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्नमामि गिरिशं गिरिजार्धदेहं सर्गस्थितिप्रलयकारणमादिदेवं विश्वेश्वरं विजितविश्वमनोभिरामं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्भजामि शिवमेकमनन्तमाद्यं वेदान्तवेद्यमनन्द्यं पुरुषं महान्तं नामादिभेदरहितं षड्भावशून्यं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातः समुत्थाय शिवं विचिन्त्य श्लोकत्रयं ये नूदिनं पठन्ति ते दुःखजातं बहुजन्मसञ्चितं हित्वा पदं यान्ति तदेव शम्भो। प्रातः स्मरामि भवभीतिहरं सुरेशं गङ्गाधरं वृषभवाहनमम्बिकेशं खट्वाङ्गशूलवरदाभयहस्तिमीशं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्नमामि गिरिशं गिरिजार्धदेहं सर्गस्थितिप्रलयकारणमादिदेवं विश्वेश्वरं विजितविश्वमनोभिरामं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्भजामि शिवमेकमनन्तमाद्यं वेदान्तवेद्यमनन्द्यं पुरुषं महान्तं नामादिभेदरहितं षड्भावशून्यं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातः समुत्थाय शिवं विचिन्त्य श्लोकत्रयं ये नूदिनं पठन्ति ते दुःखजातं बहुजन्मसञ्चितं हित्वा पदं यान्ति तदेव शम्भो। प्रातः स्मरामि भवभीतिहरं सुरेशं गङ्गाधरं वृषभवाहनमम्बिकेशं खट्वाङ्गशूलवरदाभयहस्तिमीशं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्नमामि गिरिशं गिरिजार्धदेहं सर्गस्थितिप्रलयकारणमादिदेवं विश्वेश्वरं विजितविश्वमनोभिरामं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्भजामि शिवमेकमनन्तमाद्यं वेदान्तवेद्यमनन्द्यं पुरुषं महान्तं नामादिभेदरहितं षड्भावशून्यं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातः समुत्थाय शिवं विचिन्त्य श्लोकत्रयं ये नूदिनं पठन्ति ते दुःखजातं बहुजन्मसञ्चितं हित्वा पदं यान्ति तदेव शम्भो। प्रातः स्मरामि भवभीतिहरं सुरेशं गङ्गाधरं वृषभवाहनमम्बिकेशं खट्वाङ्गशूलवरदाभयहस्तिमीशं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्नमामि गिरिशं गिरिजार्धदेहं सर्गस्थितिप्रलयकारणमादिदेवं विश्वेश्वरं विजितविश्वमनोभिरामं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्भजामि शिवमेकमनन्तमाद्यं वेदान्तवेद्यमनन्द्यं पुरुषं महान्तं नामादिभेदरहितं षड्भावशून्यं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातः समुत्थाय शिवं विचिन्त्य श्लोकत्रयं ये नूदिनं पठन्ति ते दुःखजातं बहुजन्मसञ्चितं हित्वा पदं यान्ति तदेव शम्भो। प्रातः स्मरामि भवभीतिहरं सुरेशं गङ्गाधरं वृषभवाहनमम्बिकेशं खट्वाङ्गशूलवरदाभयहस्तिमीशं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्नमामि गिरिशं गिरिजार्धदेहं सर्गस्थितिप्रलयकारणमादिदेवं विश्वेश्वरं विजितविश्वमनोभिरामं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्भजामि शिवमेकमनन्तमाद्यं
वेदान्तवेद्यमनन्त्यं पुरुषं महान्तं नामादिभेदरहितं षड्भावशून्यं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातः समुत्थाय शिवं विचिन्त्य श्लोकत्रयं ये नूदिनं पठन्ति ते दुःखजातं बहुजन्मसञ्चितं हित्वा पदं यान्ति तदेव शम्भो। प्रातः स्मरामि भवभीतिहरं सुरेशं गङ्गाधरं वृषभवाहनमम्बिकेशं खट्वाङ्गशूलवरदाभयहस्तिमीशं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्नमामि गिरिशं गिरिजार्धदेहं सर्गस्थितिप्रलयकारणमादिदेवं विश्वेश्वरं विजितविश्वमनोभिरामं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्भजामि शिवमेकमनन्तमाद्यं वेदान्तवेद्यमनन्त्यं पुरुषं महान्तं नामादिभेदरहितं षड्भावशून्यं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातः समुत्थाय शिवं विचिन्त्य श्लोकत्रयं ये नूदिनं पठन्ति ते दुःखजातं बहुजन्मसञ्चितं हित्वा पदं यान्ति तदेव शम्भो। प्रातः स्मरामि भवभीतिहरं सुरेशं गङ्गाधरं वृषभवाहनमम्बिकेशं खट्वाङ्गशूलवरदाभयहस्तिमीशं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्नमामि गिरिशं गिरिजार्धदेहं सर्गस्थितिप्रलयकारणमादिदेवं विश्वेश्वरं विजितविश्वमनोभिरामं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्भजामि शिवमेकमनन्तमाद्यं वेदान्तवेद्यमनन्त्यं पुरुषं महान्तं नामादिभेदरहितं षड्भावशून्यं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातः समुत्थाय शिवं विचिन्त्य श्लोकत्रयं ये नूदिनं पठन्ति ते दुःखजातं बहुजन्मसञ्चितं हित्वा पदं यान्ति तदेव शम्भो। प्रातः स्मरामि भवभीतिहरं सुरेशं गङ्गाधरं वृषभवाहनमम्बिकेशं खट्वाङ्गशूलवरदाभयहस्तिमीशं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्नमामि गिरिशं गिरिजार्धदेहं सर्गस्थितिप्रलयकारणमादिदेवं विश्वेश्वरं विजितविश्वमनोभिरामं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्भजामि शिवमेकमनन्तमाद्यं वेदान्तवेद्यमनन्त्यं पुरुषं महान्तं नामादिभेदरहितं षड्भावशून्यं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातः समुत्थाय शिवं विचिन्त्य श्लोकत्रयं ये नूदिनं पठन्ति ते दुःखजातं बहुजन्मसञ्चितं हित्वा पदं यान्ति तदेव शम्भो। प्रातः स्मरामि भवभीतिहरं सुरेशं गङ्गाधरं वृषभवाहनमम्बिकेशं खट्वाङ्गशूलवरदाभयहस्तिमीशं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्नमामि गिरिशं गिरिजार्धदेहं सर्गस्थितिप्रलयकारणमादिदेवं विश्वेश्वरं विजितविश्वमनोभिरामं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्भजामि शिवमेकमनन्तमाद्यं वेदान्तवेद्यमनन्त्यं पुरुषं महान्तं नामादिभेदरहितं षड्भावशून्यं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातः समुत्थाय शिवं विचिन्त्य श्लोकत्रयं ये नूदिनं पठन्ति ते दुःखजातं बहुजन्मसञ्चितं हित्वा पदं यान्ति तदेव शम्भो। प्रातः स्मरामि भवभीतिहरं सुरेशं गङ्गाधरं वृषभवाहनमम्बिकेशं
खट्वाङ्गशूलवरदाभयहस्तिमीशं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्नमामि गिरिशं गिरिजार्धदेहं सर्गस्थितिप्रलयकारणमादिदेवं विश्वेश्वरं विजितविश्वमनोभिरामं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्भजामि शिवमेकमनन्तमाद्यं वेदान्तवेद्यमनन्द्यं पुरुषं महान्तं नामादिभेदरहितं षड्भावशून्यं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातः समुत्थाय शिवं विचिन्त्य श्लोकत्रयं ये नूदिनं पठन्ति ते दुःखजातं बहुजन्मसञ्चितं हित्वा पदं यान्ति तदेव शम्भो। प्रातः स्मरामि भवभीतिहरं सुरेशं गङ्गाधरं वृषभवाहनमम्बिकेशं खट्वाङ्गशूलवरदाभयहस्तिमीशं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्नमामि गिरिशं गिरिजार्धदेहं सर्गस्थितिप्रलयकारणमादिदेवं विश्वेश्वरं विजितविश्वमनोभिरामं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातर्भजामि शिवमेकमनन्तमाद्यं वेदान्तवेद्यमनन्द्यं पुरुषं महान्तं नामादिभेदरहितं षड्भावशून्यं संसारे रोगहरमौषधं द्वितीयं प्रातः समुत्थाय शिवं विचिन्त्य श्लोकत्रयं ये नूदिनं पठन्ति ते दुःखजातं बहुजन्मसञ्चितं हित्वा पदं यान्ति तदेव शम्भो।